ये देखो भाई, सूट दिखाए हैं, दिखाइयो भैया नीचे वाला मेरा। एक ये देखो भाई, ये बनारसी दुपट्टा है, बनारसी सूट है, प्रिंट। यो देखो भाई, शनि मंदिर में क्यूकर जगमग जगमग हो रही है। ले भाई, देखो आश्वी ने जूस पीण तैयार है, नू बोली जूस जरूर पीऊंगी, चाहे कित्ते के घूम के आ जाओ। ये किसने पहरा? तेरी मम्मी पहरा हुआ हो, है ना? राम राम सारयां ने, स्वागत है आप सबका आपके अपने यूट्यूब चैनल मलिक देसी फैमिली के एक और नए व्लॉग में। और मैं उठ ली हूँ, संदीप उठ के नीचे जा लिए हैं, आशवी जो है वो इब उठी नहीं है, माँ भी उठ ली है। और आज है मन्ने कई काम, एक तो मैं पहले जाऊँगी, उसके बाद फिर करवा चौथ आने वाला है, तो करवा चौथ के नाम का सूट लेके आऊँगी, आपने भी दिखाऊँगी कैसा सूट है, कहाँ से लेके आती हूँ मैं। और बुआ भी जाएंगी मेरी साथ, बुआ भी लेके आएंगी। और अभी मैं जा रही हूँ नीचे, नीचे जाके थोड़ा सा काम करना है, खाना वाना बनाना है। संदीप ऑफिस में जाएंगे, कल तो इनकी छुट्टी थी, आज नहीं है, तो आज इनको जाना है, तो इसलिए नीचे जा रही हूँ, खाना बना रही हूँ। आशवी को भी अभी उठाऊँगी और इसको भी स्कूल में जाना है, तो इसको भी उठाऊँगी। तो भाई मैंने बना लिया है खाना और संदीप ने देखो हो रहे हैं रेडी, ये देखो हो लिए तैयार। गर्मी कितनी हो रही है, नहाए पीछे भी देखो पसीने कितने आ रहे हैं। आशवी भी तैयार हो ली है, देखो आशवी ने दिखाऊंगी, कवाड़ बंद करे बैठी है। क्या होया? कवाड़ बंद कर रही है। और ये संदीप हो लिए रेडी, मैं होया हूँ। ठीक है। तो भाई अब हम चल रहे हैं, ये आगी बुआ। हाँ, राम राम कह दे बुआ। राम राम सब ने। और हम जा रहे हैं, दिखाएंगे आपको भी कैसे हैं सूट। लो भैया, आ गए हम सूट लेने। ये मेरी मम्मी, बुआ आड़े बैठे दुकान पे, देखो। फिर कटिए रहे हैं तक। या भाई शॉप ठंडा कते। लेण जा रहे हैं भैया सूट, दिखाऊंगे। ये देखो भाई सूट दिखाए हैं, दिखाइयो भैया नीचे वाला मेरा। एक यो है, इस वाले के कलर मंगाओ ना। इस वाले में सिंगल पीस था ना, बस। इसके कलर हैं दो और। और इसके क्या था कलर है? हाँ जी। इसके अभी तो कलर बताए। नहीं, इसके तो हैं। ये क्या भी बताओ तो। ये फिरोजी वाले हैं, इसको तो पता नहीं। कलर ना, सूट बढ़िया है वो भी। एक ये देखो, ये एक ये दिखाया। वो मर जाएगा। ये सबसे हैवी आइटम है। बेटा, इसमें कलर हो गया था और दियो, जो भी दिया आपने पीस। इसकी बॉटम भी क्रेप की है और हल्का हल्का वर्क देखो उस टाइप का है। चुन्नी भी सुंदर, चुन्नी पे वर्क आएगा इसमें। एक ये देखो भाई, ये बनारसी दुपट्टा है, बनारसी सूट है, प्रिंटेड भी है साथ, प्रिंट भी है और साथ में बनारसी ये भी है। और ये रहा, यो भी बढ़िया लगा वो तो सूट। ले ले बेशक, मैंने तो ले रखा है इसा। मेरा वो येलो कलर का नहीं है, सेम इसा है। मन्ने तो बढ़िया लगा यो, मेरी मम्मी धोरे भी है। बढ़िया लगा है, देख, सिंपल सोबर, 2000 का है शायद। इस पर रेट नहीं है, रेट कोना दिखता। सुथरा सूट है यो तो, मन्ने तो इसे समवा रखा। हाँ। एक यो देख्या है, जयपुरी से प्रिंट में रे यो। इसका क्या रेट है भैया, इस येलो वाले का? 1950। 1950। कम थी ना, मैं 2000 का पाऊंगा। और इस वाले का? ये 2100, ये 2350। सही है। लो भाई, सूट ले लिए और इतने खुलवा के गेर दिए। पैक होण लाग रहे हैं, मेरे सूट ले लिए। तो भाई, खाना दाना हो गया है, अभी जा रहे हैं बाहर। रात हो गई है काफी, बोर हो रहे थे, मगर थोड़ा बाहर घूम के आवांगे, एक चक्कर मार के आवांगे, देखा एक रोड पर के पाओगा, के नहीं पाओगा। तो चलिए चलते हैं, दिखाते हैं आपको। क्या ये देख लो, आशी खड़ी है बाट में बिल्कुल। चलो, चले। पानी पी लो एक बार। बाहर घूमण जाना है थोड़ा। तो चलो भाई, चलते हैं अभी बाहर। बाहर खड़ी है स्कूटी, स्कूटी लेके चलेंगे। बाहर घूमना है और स्कूटी पे चलेंगे बाहर घूमण। न्यू कहा बाहर घूम जाऊंगा और स्कूटी पे। फिर लंबा चक्कर लगा के आना है ना, लंबे चक्कर में तो बाहर को जाना पड़ेगा। चलो। ये देखो भाई, पापा बेटी स्कूटी पे चलण ती तैयार हो लिए हैं। रात ने इनकी घुमाई हो रही है। नू कहे घरा बैठे बैठे बोर हो गए, बाहर घूम के आऊंगे। देखो कति अंधेरा हो रहा है, अर इब ये बाहर घूमण जा है और गैल्या मन्ने लेकर जा है। मौसम ठंडा है। हाँ, ठंडा है मौसम। ल्यो भाई, इब आगे हैं रोड पे, इब नू नी बेरा किंघे ने लेकर जाओगे संदीप। ऊं तो जगमग जगमग हो रही है सारी रात में लाइट की, पर नू नी बेरा लेकर कित जांगे, कित चलोगे? यो आ गया छोटू राम चौक। छोटू राम चौक तो आ गया, लेकर कित चलोगे? देखो किंघे ने रोड है। देखो भाई, किंघे ने लेकर जाएंगे। जिंघे ने रोड खाली नुंघे बोलेंगे। हैं? जिंघे ने रोड खाली होगा, नुंघे चल देंगे। अच्छा, देखो यो 15 अगस्त ने लगाया था, इतनी लाग रहे यार लाइटिया। तो आ गया भाई मालवीय स्कूल। लाइट कम है ना? हाँ, स्कूल के अंदर लाइट कम है, बस रोड पे तो पूरी है। ये देखियो, हर पोल पे लाइट है। हाँ, हाँ। इब आगे तो लेकर जाऊंगे, नू नी बेरा किंघे ने लेकर चालन लाग रहे हैं। बस मैं तो पीछे बैठी हूँ। ये देख लो, झंडे नी तार लिए लोगां ने, इतनी नुआ लाग रहे हैं। अंधेरे में दिखते भी तो कोन्या। हाँ, तार लो भाई, तमने भी लगा रखे हो तो अपने सम्मान के साथ। यो नंदी चौक आ गया। यो देखो भाई, शनि मंदिर में क्यूकर जगमग जगमग हो रही है। सजा रखा है। हाँ, पूरा सज रहा है मंदिर, लड़ी बड़ी लगा के। कति एक नंबर का लागे है कसूता। लो भाई, ओवर ब्रिज पे आ गए ककरोई रोड आले पे। नू नी बेरा संदीप कित कित के स्कूटी ने काटेंगे, आज हाथ मारी है स्कूटी। हैं? टंकी करा के फुल लकड़ रहे हो, पेट्रोल पानी की तरिया है, बाहर हो, घणा सस्ता हो रहा है के? आशवी कुछ कहो, ठीक है बेटा? क्या कह रही है आशवी? स्कूल वाला पुल है यो। स्कूल वाला पुल है यो। आशवी के स्कूल वाला पुल है भाई यो। आशवी नू कहे है, इस पे जाया करे सुबह रोज। देखो भाई, भीड़ गाड़ियां की, कुछ नहीं दिखता, बस लाइट के चौंदे दिखे हैं। बोर्ड तो दिखे है, पर लाइट है, लाइट की चौंदे दिखे हैं गाड़ियां के, और तो कुछ नहीं दिखता। हाँ, अलग अलग तरीके की दे गाड़ियां नुंगे। देखो भाई, आड़े आशवी झूले लाग्या करे, आशवी कहूँ। झूले आया करे, पर इब का आए ना रहे झूले। देख, कति अंधेरा है गली में, रोड पे कित्ते लाइट नहीं, गली भी ना है, या तो रोड है। पुलिस लाइन के नजदीक है। हाँ, और कित्ते भी लाइट नहीं पूरे रोड पे। यो देखो भाई, कित्ते जा ले, ये फास्ट फूड की तो किसे टाइम भी देख ले, खुली ए पावे, रेहड़ी सी लागी ए पावे है। और कित्ते जा ले, अपना ये रोड बढ़िया लागे है, इब सारे का घूम कर नर जूस पीवेंगे अपने ये रोड पे। आशवी नू कहे, जूस जरूर पीऊंगी। ले भाई, देखो आशवी ने जूस पीण तैयार ही है, नू बोली, जूस जरूर पीऊंगी, चाहे कित्ते का घूम के आ जाओ। तो इसने आशवी ने जूस प्याण ले रहे हैं आड़े। आशवी, कौन सा जूस पियोगा? मैंगो का जूस पियोगी या? ले भाई, एक बार जूस प्या दे आशवी ने मैंगो का। ये देखो कितनी बढ़िया सजावट है ना दुकान की, मस्त लग रही है एकदम। ये देखो भैया, आशवी ने नई नई डिमांड कर रही है, लॉलीपॉप लेगी और पता नहीं क्या क्या कह रही है। उसमें घणे कलर हैं, वो लूंगी जाते टाइम, रंग बिरंगे हैं। हम ना दिलवावें। जूस का गिलास खत्म कर देगा तो दिलवाऊंगा ना, धन्यवाद। नू बोली, जूस जरूर पीऊंगी, कित्ते जा लो चाहे। क्या करना था आशवी? आशवी, क्या है? मौसमी का याद रहा, मौसमी का बना लग रहा है। मौसमी का ना बनाता। मौसमी का दिल में बना रहा है। मैंगो शेक है बेटा। ले भाई, आशवी ने जूस पीने के बदले में दो टैटू मिले हैं हाथ पर लगाने के लिए। दिखाइयो आशवी, एक ये वाला और एक ये वाला। चलो लगवा तो लो इन्हें फिर, जाओ अंकल को लगवाओ। अभी आ रहे हैं अंकल। टैटू लगवा लो, कौन सा लगवाओगा? लगवाओ। हाथ सीधा करो। ये किसने पहरा? तेरी मम्मी पहरा हुआ हो, है ना? सही लगा इसमें टैटू। ले भाई, ले भैया। कड़ा छोटा पड़ गया भाई, कड़ा बड़ा है। देख भाई, इसमें इस तरह आधा चिपकेगा आपका। आधा कड़ा चिपकेगा। अटक गया बीच में। ले भाई, चिपका दिया टैटू। तुम्हारा दिक्कत कर गया गुड़िया, यो कड़ा अड़ गया बीच में। फेल है भाई, 150 रुपीज लगेंगे इसके। हाँ? है आसवी? कौन देगा? पापा देंगे? हाँ? ओए, आसवी इधर देखियो। चिपक गया भाई। ले भैया। ओए। थोड़ी थोड़ी कसर रहेगी ना आसवी। दिखाइयो। जाओ, मम्मी को दिखा के लेके आओ। मम्मी दिखाओ, पैसे लेके आना चुपचाप से वहाँ। लो भाई, जूस पी लिया है और आशवी का लग गया है टैटू। अब हम चल रहे हैं घर की तरफ, अंधेरा हो गया काफी। लो भाई, जूस पी के तो हम आ गए हैं और आशवी लेकर आई है अपना बल्ला। और देखो, आशवी ने टैटू करवाया है। आशवी ने कराया टैटू। दिखाइए, कैसा लगा आशवी टैटू? अच्छा। अच्छा लगा? कितना अच्छा लगा? बहुत ज्यादा अच्छा। बहुत ज्यादा अच्छा लगा। दिखाइए अपने टैटू ने। ई ढाला हाथ ना कर रही है, जणु तो मेहंदी लगा रही है। देखियो।